तो संगवारी हो, फाइनली अब राजा भाई कुकुर संग शादी। बैठ, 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 बैठ। चलो के हो ना ते घर। बैठ बेटा, सिट, सिट, ठीक से। एक नंबर। आज हमर मन के लोग मन ला हंसाए बर, गुदगुदाए बर, ये देख मेकअप करत हन। तो मया दुलार बिल्कुल दे करव वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब तुम्हार शादी संपन्न होगे बेटा, अब जाओ बढ़िया। तोर कुंडली में दोष हे बाबू। एक्शन। तोर कुंडली में दोष हे बाबू। अरे यार। एक्शन। कैसे आज बाबू? हमर रेंगत हन गा। अरे मोर के एक मतलब कुछ काम से। मोर भतीजा के शादी नहीं लगत महाराज, खोज खोज के बहुत परेशान हो गए हैं। तो चलिए शुरू करते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नया वीडियो में। तो आज के शूट है भाई कका के बारी में, ये हरे कका के नर्सरी देख सकत हो। और आज हमर मन के शूट है, कौन सा वाला शूट है महाराज? शादी वाला। शादी वाला। आज के वीडियो बहुत तगड़ा होने वाला है भाई। अब ये जी आज के वीडियो के जो रियलिटी है वो रियल लाइफ से जुड़े हुए है। तो आगे बताने वाला हूँ कि आज के जो कंटेंट है वो का है। तो अभी देख सकते हो पंडाल वगैरह लगे हुए हैं, ये देख सकते हो पंडाल हमन लगा रहे हैं। और अभी लेके चलथन और तैयारी दिखाथन मड़वा वड़वा, कंटेंट में लगातार बने रहो। ये राजा पहिरात है भाई साड़ी, राजा तो साड़ी पहिनाल घलो आथे यार, राइट, एक्सपीरियंस वाला बंदा है। ये है यार। यार, जय। इसमें कैसे मजा आई यार? ठीक लगथे ना यार। मजा नहीं आने यार। ऐसे नहीं करे ना यार। जीवन कका। बात करते, बात कर देगी। यहाँ पे जय भाई साड़ी खोजते हुए, साड़ी पहन के रेडी, ब्लाउज पहना देते चुन्नी का। ओ दे, ओए कती। हेलो। अरे, इसमें थोड़ा सीधा यार। ये ऐसे करके दे, ऐसे आ रही, ऐसे रहिथे का ये दे। हाँ, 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 ऐसे रहिथे। एकर एमा बंधाई पल्लू। हाँ, पल्लू में बंधाथे। बंधा जी गए थे। चल तब महाराज के टप्पर। चल। ए दे अपन जीवन काका हा महाराज के ऊपर करने वाला है। हैं? धोती बनियाई है, बनियाई। मंत्र पढ़ना है। कैसे मंत्र पढ़ना है? ये हमारा जय भाई दुल्हन बन गए। अभी सोनू भी है। का रोल है भैया आज के? आज के राजा भाई बताही का रोल है, लेकिन अच्छा होने वाला है। मजा आई ना राजा आज की कॉमेडी में? एक नंबर। अरे माइक वाइक सेटिंग चालू हो गया पूरा। रुक, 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 दुल्हन हम खवा रहे अंडी। अब मोर बात। ये भाई। हाँ, ठीक। साड़ी पहनना जी। लेकिन तो मोरन तो होइगा। तोर में नहीं होय। अरे हाँ, मोर में कहाँ होई बे? फेस जे ढके रही ना, नहीं होय तो। चल, चल, साड़ी कहाँ है? साड़ी ते निकालबे ते है, ते जाने जी। शुभम मंगलम विष्णु भगवान। ये। श्री गणेशाय की बे। हाँ। ओम श्री गणेशाय नमः। सब बोलो। ओम श्री गणेशाय नमः। राजा के कुकुर संग बिहाव होवाय नमः। भगवान। 51 रुपया चढ़ाओ, तुहर मन के मन है तब पूरे 1000 रुपया चढ़ाओ। सब पैसा महाराज की। जय भाई। जय भाई। चलो, चलो, ये लो, पहना। सुन ना, ऐसे ये लगाओ, कैसे डिजाइन बढ़िया सा डिजाइन। बना ना। ऐसे, ऐसे करके ना, ऐसे सादा नहीं लगा, ऐसे बना दे। सादा लगाओ, सब ऐसे करके। अब ये निकल जाएगी का? हाँ, तुरंत। चल, लगा नहीं यार ऐसे। हाँ, तुरंत निकल जाएगी। ये लगा तो। गोल करके ऐसे। ए, तुरंत निकल ऐसे, ए दे, ए दे, ए दे। हाँ, ये दे, दे, चुनत आए है। ले, सफेद है, कर ले। मोर खुद एती लगाई साइड ना, लाल लाल लगा दे, फिर बॉर्डर में व्हाइट मार दी, मस्त दिखी। एक ऐसे कर, ऐसे कर। ये वाला। त्रिभुज। दे देना, बना दी। तेंगे एक एंगल से लेबे रे। कहाँ ले, सब एंगल से लिए तो कहते। एक नंबर। तानोला तुमन सफेद कर लू, हैं? ऐसे ना? एक बार और घूमे थे। अबे मत। अबे, कैसे अच्छी री? गाड़ी में पूरा ही होती। ठीक है, थोड़ा बहुत शोभा बढ़ गई का। बढ़ गई भाई। बहुत हुई ना, बीच में लाल मार दो, गोलवा। टिकली। नहीं, अब बेकार हो जाए। नहीं, कोरा रहन दो। चल जी, महाराज के मार, लाल वाला कैसे? महाराज के लाल वाला इसे। लाल के सीधा लंबा। निकल जाए ना। लाल कैसे? छोड़ ना अब। वो मारा था। पतला कर ऊपर, हाँ, एक नंबर। भैया। एक तरफा का। ठीक है, ठीक है। जबरदस्त। कर यार। ये दे दे। कहीं बोल दे वीडियो में दू शब्द। सुनबे दादा। आज हमर मन के लोग मन ला हंसाए बर, गुदगुदाए बर, ये देख मेकअप करत हन। तो मया दुलार बिल्कुल दे करव वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, देख ओकर शादी हो गए। देख रे कैलेंडर बाबू, लावा। तोर उमर के लइका मन के शादी हो गए, एक झन तोर दोस्त बचे के ओकरो शादी हो गए, तैं कब करबे इसी की? हाँ। तार हमर रिश्ता इसने कैंसिल हो जाए। हमार शादी करा दी तेकर करवा। हाँ। तो मैं दोस्त है, कुकुर दोस्त। खत्म भर के रख दे, मन काम ही भाई। हाँ, काम ही, काम ही, ये चीज ले आज तक ते मन है ना? चलो गौरी गौरम तो मंत्र बोले नहीं लगे। ये डला जी गाना। गाना डाल दो ना मेरे। और बीच बीच में ना मंत्र डाल दो। ते बस ना इसी से गौरी। मंत्र पढ़े के ना, मंत्र आथे, ठीक है नहीं, गाना गात रह, ये कर, वो कर, इसी की करत रह। हाँ, तो बीच के जो गौरी गौरा है, ओला? हाँ, वो वाला जमा ले। माटी ना, दू ठो माटी लात हूँ, वो गौरी गौरा टाइप। ला, ऐसे गोल गोल ला। ये गौरी गौरा पोनी तको है, पोनी। हाँ। भाई, ये ना अभी बंद कर। 11 रुपया चढ़ा। का भिखारी समझथस जी? चिल्हर नहीं है महाराज। ये है ना हमारे पास यार, आजकल जमाना बदल गए है। डाले में बाबू। हो गए महाराज। हाँ, ठीक, ठीक महाराज। ये में रख दे, हाँ, महाराज की परिवार। हाँ, महाराज की परिवार। चल, एक बार अब। थोड़ा रिएक्शन देबे आए वाला। हाँ, कैसे है? स्कैनर, स्कैनर वो आए बस किबे तानो एक्शन ला होती नहीं। चल, एक पैसा रख। आए? आए? ओम मंगल विष्णु, ओम मंगल विष्णु भगवान, ऐसे वो ओके किबे तानो। ओके। मंगलम विष्णु भगवान, गौरी गणेश में 11 रुपया चढ़ा बेटा। का भिखारी समझथस जी? चिल्हर नहीं है महाराज। अरे हमर पास है ना यार। दादा रुक। गौरी गणेश में 11 रुपया चढ़ा बेटा। ये का भिखारी समझथस जी? चिल्हर नहीं है महाराज। है ना अपन पास यार, एमे डालना यार, जमाना बदल गए। हो गया। एक, एक, चल। हैं? चल, अब सब लेके आओ। सब लेके आओ। जा। सियान बन के जाऊँ किसी का। अभी ते मैं स्कैनर दिखा, स्कैनर आदमी मन हंसते। नाचत लेबे और सीधा उमा डाल दे। तो मैं कैसे करूँ? क्यों ना? सीधा जाबे 51। अरे, बीटीएस बना था ना। चल, ऐसे बैठ यार। बन जी। हाँ। हाँ। अच्छा, नाचबे रुद्रा। जा मारा तहूँ नाचबे। महाराज जाना। कस के साले वो ये कर दे। कुछ तो नाचा होगा, गिरावा मत करा भैया। एक कुछ भी नहीं। चल। सुन ना, एक काम करते, 51 अंते टीके धर ले उल्टा पुल्टा। नशा वाला बता। नशा वाला। ऐसे 51 टीक। दिन नशा मा, अउ ऐसे टिकत टिकत महाराजे के टीक दे। महाराजे। सुविधा। सबसे बेहतरीन। हाँ। हमार अंकल छोड़ के महाराज के। ये भी आ जा तो। उल्टी लाओ, उल्टी लाओ। अरे, ऐसा मत का जी। हंसो मत ना। ए दे, मड़वा गिर गे। कंट्रोल कर करके रखे रहिबे तेनो। मड़वा के पत्ता गिर गे। हंसो मत ना, हंसो मत, पूरा सीन बिगड़। रहन दे, रहन दे। रहन दे बाबू, एक हंसता नहीं है। हंस देते तो। मैं होंठ ला चाप के रखे हूँ रे भाई, हंसी। भगवान ओम मंगलम, ओम मंगलम, ओम मंगलम, ओम मंगलम, मंगलम भगवान। अरे, ज्यादा मत पिए कर रे बाबू। हंसो मत ना। स्वाद थे यार। मस्त है ना यार। हाँ। बढ़िया है। हो जाए, हो जाए। एक बार और, एक बार और। मतलब पूरा ना, ये हम पूरा नशा में हवत है मतलब। हाँ, हाँ। दे अंदर ही अंदर हंसत भैया है। एकदम मतलब शादी होते लगे। एक्शन। देख रे बाबू, तोर उम्र के सब लइका मन के बिहाव हो गे, अब ते कब करबे भगवान जाने। अब महूँ खोजत तो हंव गा, अब मिलत नहीं है तो मैं का कर सकता हूँ? चल, अभी महाराज करा जाबो का? चल। हाथ देखवाबो। चल। चल। देख महाराज, महाराज, इसे की हिलाओ। हेट। चुप रहो, चुप रहो। चुप रहो बे। ये दादा वाला ठीक है ना? ये तो नहीं आता था। एक्शन। चल उही महाराज तीर जाबो इसे। चल उही महाराज तीर जाबो। चल। चल। महाराज। महाराज। काम रहिस हे? हाँ। चल आवत हूँ बाबू। ये मैं जात हूँ, जजमान मन आए हैं। मैं लिख लेता हूँ। तो ये देख सकथो संगवारी हो, अभी हमर मन के शूट हो गए हे। अउ ओती बर अभी राजा के चलने वाला हे शूट ह, तो अभी चलथन अउ एती बर दिखाथन राजा के शूट। महाराज अब एती बर हमर मन के विवाह करवा के ओती बर चल दिस हे। चल, चल। ए, महाराज ले पाँव पड़हूँ। चिल्ला मत, हाँ। गार्जियन नहीं है मैं। आप बैठे रह रहे हो मेरे, है ना? महाराज ला पाँव पड़हूँ ना का। हाँ। तो पीछे, पीछे बाबू, बैठा जजमान, बैठा। चलिए बहन। आ जजमान, बैठो, बैठो। आ, बैठो। आ, बैठ, बैठ, बैठ। कैसे आ? खुश रह। अरे ठीक है ना? मस्त है। कैसे आ? रेंगा कैसे की? नहीं, मोर के मतलब है का काम दबरा हा? चल, मैं कहूँ महाराज ले नहीं। वाह, हद पूरी। क्या हो इसी की तरह मिलने ना? हाँ। सुन, महाराज बोलही ना, हमर एंगल से लेबे, हमन बोलबो तो महाराज के एंगल से। हाँ, अबे, ये वाली बात। एती आते हैं। ये तीन ले, चल। हट जाओ पीछे से। खुशी रावाले ऐसे? हाँ? खुशी रावाले। तो कैसे आहो? कैसे आओगा? अरे मोर ये चुप रहो ना जी तुम। अबे! मुंह बंद कर। कैसे आहो? कैसे आहो? हमर रेंगत आन महाराज। अरे मोर के एक मतलब है, कुछ काम से आहो? मोर भतीजा के लड़की नहीं मिलत महाराज, खोज खोज के परेशान हो गए हन। उही ल देखवाबो कि क्या है? अच्छा, हाथ दिखा बाबू। राहु केतु, एला शनि प्रकोप हो गए है। क्योंकि एकर ना विवाह में बाधा करत हे। हाँ। तेकर मांगलिक दोष ला खत्म करे बर ओकर की शादी करे बर। एकर मांगलिक दोष ला खत्म करे बर एकर कुंडली में बाधा है कि दिन ही शॉर्टकट सीधा। शॉर्टकट, चल। कुंडली में बाधा है। हाथ दिखा। एकर कुंडली में बाधा है बाबू, दोष है, दोष। तो का उपाय है महाराज? एला कुकुर से शादी करे लगही पहली। कुकुर से शादी करे लगही तो? हाँ, ये देखा सामने में। हमन ले पाले रे अब। ठीक है। हाँ। कुकुर से शादी करे के बाद ना एक ठो मस्त कन्या के योग बनत हे। ठीक ना? हाँ। कोनो हीरोइन की फोटो दिखा देबे। ठीक है। तना बनो खुश होके ना शादी करबो। हाँ। अब कैसे करबे रे बाबू? अब कैसे करबे? नहीं, एकदम एक और डायलॉग मारो। चल। कैसे करबे रे बाबू? अब तो शादी करे भैया, दुकान में दूर करे बर कुछ तो करे लगही, से कि ना जब मन मनावे। चल। ये, हाँ। एक्शन। रुक जा एक मिनट, का बोली? कैसे आओगे? कैसे आए? ओकर बाद? एक्शन। कैसे आज बाबू? हमर रेंगत आहन गा। अरे मोर के एक मतलब कुछ काम से। मोर भतीजा के शादी नहीं लगत महाराज, खोज खोज के बहुत परेशान हो गए हैं, बहुत गांव गए हैं, नहीं मिलिस हे। एकर राशि थोड़ा देखा तो। एकर कुंडली में दोष है। ठीक, चल फिर से, फिर से। तोर कुंडली में दोष है बाबू। तो का करे लगही महाराज? येला कुकुर से शादी करे लगही। कुकुर से शादी करे लगही गो? कैसे करबे गा? दोष ला हटाए बर तो करेच ला पड़ही बेटा। ओकर बाद एला सुशील, सुंदर किरण भौजी मिलही एला। हाँ। कैसे आ बाबू? हमर रेंगत आन गा। अरे मोर के एक मतलब कुछ काम से आ हा। अरे मोर भतीजा के लड़की नहीं मिलत हे महाराज, खोज खोज के परेशान हो गए। ओकर नाम से हाथ दिखवा बर आए हन तोर करा। ले दिखा। तोर कुंडली में दोष है बाबू। का दोष है महाराज? कुंडली में एकर दोष है। तो का उपाय है? ये हा कुकुर से शादी करही। कुकुर से शादी करे लगही गो? ओकर बाद किरण भौजी जैसे एकदम सुशील सुंदर लड़की मिलही बाबू एला। सही महाराज? एकदम बिल्कुल महाराज। धन्य है महाराज, जोहार महाराज आप ला। महाराज की परे ना आखिरी में। किरण भौजी हो गई। भौजी तो तो संगवारी हो, फाइनली अब राजा भाई कुकुर संग शादी। बैठ, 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 बैठ। चलो के हो ना ते घर में। बैठ बेटा, सिट, सिट, ठीक से। एक नंबर। देख लो भाई, शूट चालू। मांग भर बाबू एक हाथ। अब तुम्हारी शादी संपन्न होगी। खुश रहो। प्रणाम। खुश रहो। देख, ऐस कुछ थोड़ा बहुत कुछ फीलिंग मिली। मांग भरे के ना एकदम क्लोज से। लाल लाल तो दिया दिख रही है। जरा से उठा के। एक्शन। नहीं, ये लाल लग गया। अब तुम्हार शादी संपन्न होगे बेटा, अब जाओ बढ़िया, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। चल भाई। चल, चल। आप मन ला हंसाए बर, गुदगुदाए बर हमन कम से कम 3 घंटा से हमन मेहनत करे हन, सिर्फ आप मन ला हंसाबो करके। और मया दुलार दे करव वीडियो के माध्यम से। और ये है राजा, और ये भाई साहब देवांगन जी, ये हमर मित्र, ये सब लइका मन भी बहुत सहयोग करथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।